अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम नहमदु व नुसल्ली अला रसूलिल करीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अज़ीज़ान मन अस्सलाम वालेकुम। मैं हूँ प्रोफेसर तनवीर सादिक, अपने चैनल इन्फोटेली से आपसे मुखातिब। कहते हैं एक सियासतदान थे, उन्हें गोल्फ खेलने का बड़ा शौक था। अमूमन गोल्फ के मैदान में पहुंच जाते और खेलते। एक दिन वो आए तो उनके एक दोस्त जो फौजी थे वो वहाँ खड़े थे। उनसे सलाम दुआ हुई, हाथ मिला के वो गोल्फ खेलना शुरू हो गया। पहली शॉट लगाई, ज़बरदस्त शॉट थी। देखा फौजी की तरफ कि भाई कैसी है। फौजी ने कहा जी बहुत अच्छी, बहुत शानदार, कमाल है। उन्होंने चंद दमों के बाद दूसरी शॉट लगाई। फिर फौजी की तरफ देखा, फौजी अपने हाल में मगन था। उसे पूछा भाई देखो कैसी है शॉट। उसने रवायती अंदाज में कहा ठीक है। फिर उन्होंने तीसरी शॉट लगाई और बड़ा खुश होकर फिर फौजी की तरफ देखा, भाई कैसी है। फौजी ने पहले मुंह सा बनाया। जब उन्होंने दोबारा कहा जी बताओ तो सही कैसी है शॉट, उसने कहने लगा भाई बात यह है कि आइंदा अगर गोल्फ खेलने आओ ना तो अपना मरासी साथ लेके आना। मैं फौजी हूं, मैं ये काम नहीं कर सकता कि तुम्हें दाद देता फिरूं। ये मजाज का फर्क है फौज के और सियासतदानों के। सियासतदान गलत भी करे ना तो ये दाद चाहते हैं। फौजी और इनमें बड़ा गजब का, फौजी एक डिसिप्लिन लोग हैं, मुनज़्ज़म लोग हैं, एक ख़ास अंदाज से चलते हैं। सियासतदान गैर मुनज़्ज़म, बेतरतीब, कोई तुकी नहीं, बस जहाँ दाव लगा लिया, वरना कोई तरतीब इनकी ज़िंदगी में नहीं होती। आज जब मुझे एक सियासतदान ये दावा करते हैं कि मेरी बड़ी अच्छी अंडरस्टैंडिंग हो गई है फौज के साथ, तो मुझे ये बात नहीं समझ आती। तरतीब और बेतरतीबी कभी इकट्ठी नहीं हो सकती। मुनज़्ज़म और गैर मुनज़्ज़म लोग कभी इकट्ठे नहीं हो सकते। तो ये बहरहाल अपने अपना नारा है, लेकिन वो गैर फितरी बात नजर आती है, मुमकिन नहीं है जो है। इस मुल्क में सबसे बड़ा प्रॉब्लम जो है वो ये है कि इस मुल्क में कोई कुछ करे उसका एहतसाब कोई नहीं है, जबकि एहतसाब इस मुल्क की सबसे बड़ी ज़रूरत है। पिछले दिनों जो एहतसाब के नाम पे हमारा सबसे बड़ा अदारा नैब करता रहा, वो आपको पता है। नैब ने बड़ी मेहनत की, बरसों लगा के कुछ इंक्वायरियाँ की, बड़े बड़े वॉल्यूम तैयार किए। वो उन्हें टाइप करने पे भी महीनों लगते हैं, एक आध दिन में वो टाइप भी नहीं हो सकता। इतनी मशक्क़त करने के बाद उन केसों को अदालतों में पेश किया गया। अदालतों में जो जज थे उन्होंने बड़ी यार क्रेजी से उस पर गौर किया और उन लोगों को सजाएं दी गई जो लोग उसमें मुलव्वस पाए गए। वो सजा देने के बाद वक्त के तौर पर वो लोग कैद हो गए या कहीं भाग भूग गए। इस मुल्क में जो बासर लोग हैं ना, उन्हें बीसियों हल नजर आते हैं कि कैसे दाव लगाए, अदालत को कैसे दाव लगाया जाए, पुलिस को कैसे, कानून को कैसे, उन्हें ये करना आता है। और हमारे पास प्रोफेशनल वकील ऐसे हैं कि वो हर चीज़ का हल उन्हें आज मैं और एक आदमी लड़ रहे हैं, आज वो मेरे वकील हैं, कल को मेरे से उनसे कोई बात हो जाती है तो मेरे मुखालिफ के वकील है, उन्हें दाव पे चाहते हैं, वो हर बंदे को बचा लेते हैं जैसे भी। चनाचे वो लोग अब आए हैं तो बिल्कुल एक कॉफ की जैसी शॉट लगाते हैं तो कमाल है जी, रहा हो गए, फिर हो गए। समझ नहीं आती कि ये कैसे वो काम जो महीनों और सालों में हुआ था वो सेकंड्स में कैसे सारे का सारा रद्द कर दिया गया। ये एक अफसोसनाक अमल है। मैं इस पर जितना भी मातम करूं कम है। एहतसाब और कड़ा एहतसाब इस मुल्क की सबसे पहली और आखिरी जरूरत है। कोई शख्स चाहे कितना भी बाअसर हो, उसे कानून से बालातर नहीं समझना चाहिए, और अगर किसी ने उसे गलत सजा दी है तो उस शख्स को भी
قانون سے بچنا نہیں چاہیے. یہی انصاف کہتا ہے، یہی انصاف. حضور رسول اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا دور تھا، تو ایک قبیلہ تھا مخزوم. اس قبیلے کی عورت نے چوری کا ارتکاب کیا. بڑا شریف، معزز اور اچھی شہرت والا قبیلہ تھا. وہ بڑے پریشان ہوئے کہ اسلام کی روح سے تو اس کا ہاتھ کاٹ دیا جائے. وہ نہیں چاہتے تھے کہ ان کی بیٹی، بہو یا بہن جو بھی عورت تھی اس کا ہاتھ کاٹا جائے اور وہ ساری بدنامی قبیلے کے حصے میں آئے. انہیں سمجھ نہیں آ رہی تھی کہ کیا کیا جائے. قبیلے کے لوگ اکٹھے ہوئے اور وہ مشہور صحابی ہیں اسامہ بن زید، ان کے پاس چلے گئے. اسامہ بن زید حضور رسول اکرم کی بڑی مقبول شخصیت تھی، ان سے بڑے قریب تھے اور حضور نے کبھی ان کی کوئی بات رد نہیں کی تھی. انہوں نے سارا کیس انہیں بیان کیا اور انہیں مجبور کیا کہ وہ جا کے حضور کو ان کی سفارش کرے. اسامہ بن زید نے بڑا سوچا اور بالآخر ان کے دباؤ میں آ کر حضور کے پاس چلے گئے اور انہیں کہا کہ اس عورت کا ہاتھ نہ کاٹا جائے اور کوئی ہلکی پھلکی سزا دے کر اسے معاف کر دیا جائے. حضرت اسامہ جب حضور کی خدمت یہ بات عرض کی کہ اس عورت سے رعایت کی جائے تو حضور کی آنکھیں یکدم سرخ ہو گئی. فرمایا، اے اسامہ، یہ اللہ کی مقرر کردہ حد ہے اور تم اللہ کی حد میں سفارش کرنے آئے ہو. یہ کیسے ممکن ہے کہ جو اللہ نے کہا ہے میں اسے معاف کر دوں؟ اس لیے کہ وہ خاتون ایک معزز خاندان سے تعلق رکھتی ہے. نہیں، ایسا ہرگز نہیں ہوگا. پھر حضور نے وہاں جو موجود تھے سب لوگوں کو مخاطب کرتے ہوئے کہا کہ تم سے پہلے بہت سی قومیں اس لیے ہلاک ہوئیں کہ ان میں سے جب کوئی معزز آدمی چوری کا ارتکاب کرتا تو اسے چھوڑ دیا جاتا تھا، اور جب کوئی معمولی آدمی کو چوری کرتا تو اس پر حد لاگو کر دی جاتی تھی. اللہ کی قسم، اگر محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی بیٹی فاطمہ بھی اگر ایسے کسی فعل میں انوالو ہوتی تو اس کا بھی ہاتھ اسی طرح کاٹ دیا جاتا. چنانچہ اس قبیلے کے لوگوں سے اور اس عورت سے کوئی رعایت نہ کی گئی اور اس کا ہاتھ کاٹ دیا گیا. یہ اگر اسلامی مملکت ہے، یہاں کے اصول اسلامی ہیں، دعوت ہم آئین یہی کہتا ہے. جو آج کل امن فوت ہوا وہ آئین ہے. آئین ہمارے یہاں کوئی نہیں ہے، لیکن جو آئین تھا یا جو اس کے سہارے ہم فراڈ کر رہے ہیں سارا، اس آئین میں سب سے پہلے درج ہے کہ یہ اللہ کے بنائے ہوئے قانون کے مطابق مملکت چلے گی. تو اگر یہ ہے تو یہ جو ہو رہا ہے یہ سب غلط ہے. میں اسے نہیں مانتا، اور کوئی بندہ جسے اس ملک سے ہمدردی ہے وہ نہیں مانے گا. اگر کوئی مجرم ہے اسے سزا دیں، اور اگر اسے غلط سزا ملی ہے تو جن لوگوں نے سزا دی ہے انہیں معاف نہیں کرنا چاہیے. اجازت چاہوں گا. اللہ حافظ.